सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक के 224 विधानसभा लेल वोटिंग आज हो रहल हे। मतदाता कुल 58,545 मतदान केंद्र पर अपन मत के करतन प्रयोग। 13 तारीख के होयत वोट के गिनती। जातीय आधारित गणना पर पटना हाईकोर्ट जल्दी सुनवाई से कर देलक इनकार। बिहार सरकार के लगल धक्का। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक से बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मिललन, बाकी गठबंधन या चुनाव पर कोई बातचीत न होय। नवादा के वारसलीगंज में अडानी ग्रुप लगौतक सीमेंट फैक्ट्री। आज राजस्थान जयतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। असम में बहु विवाह पर लगावल जाए रोक। मणिपुर से 142 गो बिहारी छात्र के पटना लावल गेल। सुल्तानगंज मुंगेर मुख्य मार्ग पर घोरघाट गनगमिया भीर मॉर्निंग वॉक करई महिला सभे पर ट्रक चढ़ा देल। दू गो महिला के हो गए मौत। मध्य प्रदेश के खरकेन में पुल से नीचे गिरल एगो यात्री बस। नदी सूखल हल। एकरा में 24 आदमी के है मौत के खबर। रूस मनौलक अपन 78वां विजय दिवस। रेड स्क्वायर पर विजय दिवस परेड निकालल गेल। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के गिरफ्तार कर लेवल गेल। मार्शल लॉ लगावे के चल रहा है तैयारी। पाकिस्तान में चारों ओर है अशांति। लोग कर रहलन है अगजनी। स्कूल, कॉलेज, इंटरनेट कर देवल गेलक है बंद। दुबई में चांद के आकार के एगो होटल बनावल जा रहा है। ब्रिटेन में 53 बच्छर बाद 7.3 करोड़ पक्षी हो गलक है विलुप्त। चीन कनाडा के कुछ राजनयिक के निकाल दिलक है। दक्षिण केंद्रीय विश्वविद्यालय के पहिल अंतर्राष्ट्रीय छात्रा लीडिया फ्रैक के शोध पत्र रवांडा लेल चयनित कयल गेल है। रेल यात्री से चेन स्केचिंग करे वाला 8 गो आरोपी के गया के पुलिस एगो होटल से गिरफ्तार कैलक है। गया के डीएम डॉक्टर त्यागराजन समाहरणालय के ऑफिस के कैलन औचक निरीक्षण। मानपुर सिकरिया मोड़ पर महाराणा प्रताप के 483वीं जयंती मनावल गेल। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल मुंबई इंडियंस रॉयल चैलेंजर्स बंगलुरु के 21 गेंदा शेष रहते 6 विकेट से हरा दिला। आईसीसी ई महीना पाकिस्तानी बल्लेबाज फखर जमा के सर्वश्रेष्ठ क्रिकेटर घोषित कैलक है। सऊदी अरब के अल हिलाल क्लब से जुड़तन लियोन मेसी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।